हम लोग इसका पिछले वीडियो में देखे थे रोपना अरा टेर्रे का। हम लोग पिछले वीडियो में कुछ तक देख चुके थे, उसके आगे हम लोग देखेंगे आज फिर से नया वीडियो में। देखिए, पिछले वीडियो में हम लोग यहाँ तक देख चुके थे, यहाँ तक। खोबरार थैया तले आलिन पुना डहरे तेंगा गे अर्जु नन्दस। इवंदा गुट्ठी नाम ईरका रहचकत। टेर्रे सक्कु अदिगही होरमी अड्डो मनखन खलबर खटनर की ले होनर। तले टेर्रेस परेशान मंदस कादस, हाइका मंदस कादस तले और अदिगही एन्दरा डहरे हूँ मल सुझरी। औंगे आस अदिगही उर्बनिन बअदस का नीन, उर्बनिन, तंग, अपने वाइफ को वो पूछता है, रास्ता पूछता है कि अब क्या किया जाए बोल के वो रास्ता पूछता है। इतना तक हम लोग देख चुके थे, उसका आगे आज हम लोग देखेंगे। यहाँ बोलता है, उर्बनी सुपट आली रहचा, पहकन इकला ती टेर्रेस लंडी अरा उंखु संगियर गने मेसस अउला ती आस उर्बनी हेद्दे अंधुवा खड़ा कत्थन एकला कुल्ला लगियस। उर्बनी गे इवंदा हूँ कत्था गही सोर मल रहचा का टेर्रेसिन कत्था ओन्तु आलर नेतलनर। इसन बआ लगदस का अदिगही उर्बनी, टेर्रेस गही उर्बनी जे सुपट आली रहचा, एकदम ठौका मली रहचा। पहकन इकला ती टेर्रेस लंडी अरा उंखु संगियर गने मेसरस। अब लेकिन जब से टेर्रे अपने दोस्तों लोगों के साथ, मतवार दोस्तों लोगों के साथ शामिल हुआ, वो लोगों से जब संग लगने लगा, उसके बाद अपनी वाइफ को केवल वो टेर्रे जो बात अपने दोस्त लोगों से सीखता था, वो बात को केवल बताता था और कभी-कभी कुछ-कुछ बात को बोलता था। उर्बनी गे इवंदा हूँ कत्था गही सोर मल रहचा का टेर्रेसिन कत्था ओन्तु आलर नेतलनर। लेकिन उर्बनी अख़ा लगिया का आद गा तान ती बआ पोलदस एन्ने कत्थन आदिन आस, यानी कि उर्बनी गही, सॉरी, टेर्रेस गही उर्बनी अख़ा लगिया। लेकिन आद बल्ला लगिया का इदिन एन्ने कत्था ने हर सिखाबअनर अदिन आद बल्ला लगिया टेर्रेस गही उर्बनी। ओन्टे कत्था, इसन बअदस का ओन्टे कत्था आद धरओ होले टेर्रेस नन्ना कत्था नू। अक्कु इसन ओन्टे कत्था धरओ होले टेर्रेस नन्ना कत्था नू लपसरओस कालोस। उर्बनिन ऊंखा नू उइया गे तंग्है संगियर तिम कत्था सिखरअर की टेर्रेस उर्मी उल्ला एड़पा बरआ लगियस। अक्कु एन्देर नना लगदस का आद धरओ होले टेर्रेस गही कत्थन उर्बनी अगर एकअम तरा अदी इन्द्रिम बओ होले टेर्रेस गही कत्थन आद झेकड़ओ चिओ धरओ चिओ होले आस नन्ना कत्थन अदिन यानी कि अपनी बात को वो टाल देगा और दूसरा बात में वो ले जाएगा और उसकी वाइफ को वो नहीं जानने के लिए, नहीं जानने देने के लिए वो रोज दिन अपने दोस्त लोगों के साथ सीख के आता था कि ऐसे बोलना है, क्या करना है। उसका दोस्त लोग उसको सिखाता था कि कैसे, और उसको अंधकार में रखता था। अंधकार में रखने के कहने का मतलब उसको कोई भी बात जानने नहीं देता था। कौन? टेर्रे। किसको? अपनी वाइफ को। उर्बनी ऊंखा नू रहचा, उर्बनी ऊंखा नू रहचा, माने का मतलब वो बात से, उसका जो करनी से पूरा क्या करना चाहता था, नहीं करना चाहता था, और बाहर क्या करता है, नहीं करता है, किसके साथ रहता है, वो सबको वो नहीं जानती थी। अदिन बआ लगनर कि उर्बनी ऊंखा नू रहचा। का एन्देर गे टुड़ी परगना ती, परगना तारिन टेर्रेस जोंख उइयस। और इदिन हूँ आस एन्देर गे ऊंखा नू रहचा का एन्देर गे टुरी परगना ता जे जोंखा रहचर अदिन जोंख उइदस, अदिन बल्ला लगिया। आस गा नलख नना गे ओन्द्रका रहचस और अदिन हूँ और इन्द्रिम नना गे ओन्द्रका रहचस और अदिगे एन्देर घोख रहचा टेर्रेस गही अदिन आद बल्ला लगिया। आद बल्ला लगिया। नेहर? टेर्रेस गही उर्बनी। का एड़पा नू गैनी कुक्कोय गे एन्देर ना पहियर मल अंड़सनर। अदिगे खबर मल रहचा का इवंदा उल्ला आस ऊंखका करने एड़पा मल्ला बरअर की संगियर तरम माखन कटताचकस रहचस। आद बल्ला लगिया का एड़पा नू गैनी कुक्कोय गे एन्देरगे पहियर मल अंड़सनर। अदिगे खबर मल रहचा। एवंदा उल्ला आस ऊखका करने एड़पा मल बरअर की संगेर तरा माखन कड़ताचका रहचस। अदिगे एड़पा नू, टेरेस गे एड़पा नू ओन्टे कुक्कोय हूँ रहचा। और आस टूड़ी परगना ती जोंखर ओन्द्रका रहचस। और असानुम आस जोंख उइका रहचस। और अदिगे उर्बनी बल्ला लगिया का एन्देरगे अदिन, अद बेंजना बेसे मंजकी रहचा होतंग। औंगे अद और आद गे बेंजना बेसे रहचा तो ने हरो आ जोंखर असन बरर की रआ लगियर। और एन्देरगे पहियर मल बरनर। अदिन आद बल्ला लगिया। है का मला, नेहर अदिगे उर्बनी। जोंखासिन ओन्द्रअर की टेरेस उइया लगियस तो एन्देरगे बरओर आलर इन्द्रिम अंधोरे शक नना लगियर और इन्द्रन औंगे अदिन पहियर मल बरआ लगियर आ कुक्कोइन। कुक्कोय गही नामे गा चिचका मल्ला। टेरेस गही तंगआली गही नामे कुजरी रहचा, लेकिन टेरेस गही तंगआली गही नामे कुजरी रहचा। तंगआलस गही खोबरारना अरा एड़पन ता नन्ना नन्ना झेलन होअर की कुजरी चंदवा नैगस हेद्दे खलबर गही बारे नू तेंगा कछनखरआ केरा। अक्कु एड़पा नू अन्ने मंजकी रहचा का होरमी अड्डो ओय अड्डो एड़ा गुट्ठिन खलबर होचका रहचर मला खड़ार की माखा बरी। औंगे आस उल्ला ना माखा खोबरारआ लगियस। और ख़न्ने टेरेस गही तंग उर्बनी कुजरी अदिगही खोबरारना एरर की, खोबरारन एरर की एड़पा ता नन्ना नन्ना झेलन होअर की जितना भी घर में संकट था, वो सबको उसका खोबरारे हुए को देख, तो उसका परेशान होते हुए को देख के, घर में प्रॉब्लम था, वो सबको लेके कुजरी जो चांदवा नैगस हेद्दे खलबर गही बारे नू तेंगा। चांदवा में एक नायक था, नैगस, उसके पास जाती है। वो सब जितना भी प्रॉब्लम है, वो सबको लेके उसके पास जाती है, उसको बस जाके बताती है। चंदवा में एक नायगस रहचस, अदी गुसन होरमी सस्ती खीरन अद तिंगी का अदिगही एड़पा नू एन्देर मंजकी रई अदिन तिंगी। नायगस ती कुजरी गे अता पता उर्मी ख़क्खरआ का टेरेस गही एड़पम बारीर मइय्याँ पद्दा पंच गही सजई तेंगड़ार की रई। नायगस ती कछनखरआ केरा। नायगस ती कुजरी गे अता पता उर्मी ख़क्खरा का टेरेस गही एड़पम बारीर मइय्याँ पद्दा ता पंच गही सजई तेंगड़ार की रई। ख़ने नायगस कुजरिन तेंगदस, एन्ने कत्थन तेंगदस, ख़ने नायगस तेंगदस का टेरेस गही मइय्याँ, टेरे के जो तेरा घर में है और उसके टेरेस गही मइय्याँ पद्दा पंच गही सजई तेंगड़ार की, जितना पद्दा गांव का, जो गांव के लोग था और पड़हा के लोग था, वो सजा दिया था, उसके ऊपर वो, उसके सिर में था। सिर में कहने का मतलब उसके लिए एक बोझ बन गया था, जितना उसको सजा दिया था, उसका बोझ का कारण था ये सब। जैसे कि उसको सजा क्या मिला था कि गांव से उसको निकाल दिया था, सबसे अलग कर दिया था, उससे उठना बैठना बंद कर दिया था, यही सब उसका सजा था, वही सब उसके संकट का कारण बन रहा था। ये सब कौन बताता है? नायगस, चंदवा का नायगस बताता है। किसको? कुजरी को बताता है। आरा टेरेस गही ओजा ती गोट्टा पद्दा मइय्याँ पड़हन ती सजई चीरकी रई। अक्कुन आर ख़ने और एन्देर बअदस और एन्देर तेंगदस का टेरे का एक गलती से गोट्टा पद्दा, माने कि सभी गांव को, सभी गांव के ऊपर पड़हन ती सजई चीरकी रई। मतलब सभी गांव के ऊपर पड़हा से सजा मिला है। टेरे के गलती के कारण टेरे जिस गांव में रहता था, उस गांव के सभी लोगों को सजा मिला है टेरे के गलती के चलते। ये सब कौन बताता है? चंदवा का नायगस, जो नायक था, वो किसको बताता है? कुजरी को बताता है। चंदवा पचगिस बाचस का अक्कुन गा पद्दा पड़हर संगे मुन्दा लेखा ओक्का हूँ पुल्ली। एन्देर नेका नम्है पद्दा पड़हा ती बहरी हिगड़ारका केरकी रई। ख़ने आस तेंगदस का, कजरीसिन तेंगदस का, आस गा पद्दा ती हिगड़ारस केरस, अक्कु अदी ती ओक्कना इजना हुरमी बंद मंजकी केरकी रई। इबड़ा कत्थन ने तेंगा लगदस, कजरीसिन तेंगा, लेकिन कजरी बल्ला लगिया। एन्देर मंजकी रई अदिन। कजरी बल्ला लगिया अदिन अक्कुन नायगस तेंगा लगदस। अक्कुन औंदा मंजका ख़ोख़ा पड़हन एन्देर एन्देर मंजा अदिन बल्ला लगिया कजरी। लेकिन अक्कु अन्ने मन्नन एरर की कजरी नायगस गुसन बरदस, होले नायगस हुरमी कत्थन कजरीन तेंगा लगदस। कजरी ने तलदस का ने तली, टेरेस गही उर्बनी तली। औन्ती पड़हा ना ने हूँ नम्है मेद ख़ोख़ा मल्लर। पड़हा ता ने हूँ नम्है मेद ख़ोख़ा मल्लर, मतलब पड़हा का कोई भी आदमी आप लोगों के पक्ष में नहीं है। आर नमन दुखे नू सम्हड़आ गे रुजु मला मनोर एका गूटी टेरेस तंग्है नंजका गुन्हा मला सकरारओस, सकरारओस। एन्देर एन्देर भोड़ मंजकी रई, पढ़आ गे बड़ा दिक्कत लगी काली, का गलती टूड़का रई मला, तो पढ़आ गे दिक्कत मनी काली। इसन बअदस का हिगड़ारका रई, इवंदा गूटी तेंगदस, औन्ती पड़हा ता ने हूँ नम्है मेद ख़ोख़ा मल्लर। आर नमन दुखे नू सम्हड़आ गे रुज्जु मला मनोर का एका गूटी टेरेस तंग्है नंजका गुन्हन मला सकरओस। अक्कुन एन्ने नेहर तेंगा लगदस, हुरमी कजरिन तेंगा लगदस का पड़हा ता आलर नेहर हूँ अदिन अदिगे दुखे बेरे सम्हड़आ गे तैयार मल मनोर। इसन राजू टूड़का रई, राजी इसन मनो, राजी मल मनोर, राजू टूड़का रई, राजी मल मनोर। जब तक टेर्रे अपना गुनाह को कबूल नहीं करता है, तब तक पड़हा का आदमी उसको सहारा करने के लिए कोई भी तैयार नहीं होगा, उसके पक्ष में नहीं होगा। ये लाइन के कहने का मतलब यही हो रहा है। ओन्टे टेरेस गही करने गोट्टा पद्दर नू एड़पा एड़पन्ता आलर बिरिंग बिरिंग मना लगनर। टेर्रे का एक गलती के चलते, टेर्रे का गलती के चलते पूरा गांव के लोग बिरिंग बिरिंग कान रहे, सबको गलती का सजा भुगतना पड़ रहा है। आस कुजरिन बाचस का थाना कचहरी नम्है पद्दन ती ओन भइर उल्ला गही चिरकी एकना डहरे तली। इसन बादस का आस कुजरिन बाचस का थाना कचहरी नम्है पद्दा ती ओन भइर उल्ला गही चिरकी एकना डहरे तली। ने असन थाना नू खबर चिआ गे कालो असन एन्देर मनो एन्देर मला अदिन ने अख़ई एन्ने नलख गेम नम्है पड़हा रई पहें अदिन ने बुझुरई। अक्कु इसन नैगस बआ लगदस का नम्है एन्ने नलख गे नम्है पड़हा कमचका रई, पड़हा शासन व्यवस्था कमचका रई, लेकिन आस बअदस का कुजरिन कचहरी पद्दन ती ओन भइर उल्ला गही चिरकी एकना डहरे तली। बअदस का कचहरी एन्ने लेखे रई का कचहरी गुट्ठी कमचका रई से एमन डहरे एकना पड़ा रई, बग्गे उल्ला डहरे एकना पड़ा रई, और इदी गे नमन फैसला नना गे नमा गे सेब्बा मनो बअर की पड़हा शासन व्यवस्था मन कमचका रई, लेकिन इदिन ने हर बुझुरई। एन्ने लेखे आस कुजरी गुसन बआ लगदस का नम्है पड़हा शासन व्यवस्था नम्है समाज नू चलाबआ गे नाम इन्द्रिम फैसला गुट्ठी नना गे, सहारा गुट्ठी नना गे कमचका रअदत अदिन, लेकिन ने हर बुझुरई, लेकिन आलर नाम गा पोल्लोत कोर्ट कचहरी कला अइय्या डहरे बग्गे एकना मनी बअर की एन्ने ईस नैगस तान तान नू बआ लगदस और कजरिन मेन्तआ लगदस। कुजरी सुधगर अरा धोखू आली रहचा। मतलब कुजरी जो था वो समझने और सोचने वाली थी। इवंदा कोहाँ टेरेस गही ख़ीरी रई अदिन आद अउला मेंजा। जो टेर्रे का जो काम किया था, टेर्रे का इतना बड़ा कहानी बनाया था, उसको उसी दिन वो जानती है। तंग आलस अरा तंग्है एड़पा गही नामे ती आद अगनेम चंदवा नैगस हेद्दे ओहरा नंजा अरा माफी नेचा। वो अपने आदमी, उसके आदमी कौन? टेर्रे, टेर्रे के गलती और उसके नाम से, एड़पा गही नामे आद अगनेम चंदवा नैगस हेद्दे। अपने आदमी के नाम, यानी कि टेर्रे के नाम से और अपने घर के नाम से वो चंदवा नैगस के पास, वो चंदवा, वो पड़हा का जो नैग था, वो उसके पास वो माफ़ी मांगती है। कौन? कुजरी। तले आद दादा अरा ससुर बगस गही एड़पा केरा। उसके बाद वो अपने दादा और उसके अपने ससुर के घर वो जाती है। आद धूली नू खतर खतर माफी गे ओहरा नंजा, वो वहाँ पर उन लोगों का पैर में गिरती है और वो माफ़ी मांगती है। किसके पास? वो अपने, यानी कि टेर्रे का भैया और उसके पापा, मतलब कि इसका भी भैया, उसकी वाइफ की भी भैया, उसके भैंसुर और उसके ससुर के पास वो गिरती है और माफ़ी मांगती है। बंगस अरा ददस माफी चिच्चर कुजरी अरा कुजरी आ माखा। उसके भैंसुर और उसका पापा उसको माफ़ कर देता है। कुजरी, इसमें बादर कुजरी एड़पा किरर की छछेम रहचा। कुजरी उस दिन घर, उसके बाद वो घर वापस लौटती है, उसके बाद चुपचाप रहती है। आद तंग आलासिन एन्देर हूँ टोक टाक मल नंजा। उसके बाद वो घर पहुँच के कुछ भी नहीं बोलती है, चुपचाप रहती है। छछेम रहचा मतलब, बाने का मतलब चुपचाप रहती है। उसके बाद वो अपने आदमी को कुछ भी नहीं बोलती है। नन्ना पैरी आद पद्दा ता पंचरिन तंगआ तरती ओक्ताचर। पंचर कुजरी गही कत्था अरा ओहरा बिनती ती जिया नू नुखरर केरर। इसन बअदस का, इसन बआ लगी का एन्देर हूँ मा, एड़पा केरर की कुजरी एन्देर हूँ बाचा और नन्ना उल्ला। उसके दूसरा दिन कुजरी अपने पक्ष से पंच लोगों को गाँव में बैठाती है। कुजरी गही कत्था ता अरा ओहरा बिनती ती जिया नू नुखुर केरा, नुखुरर केरर। इसन बअदस का, उसके बाद वो पंच बैठाती है और पंच में भी अपना वो बयान देती है, माफ़ी सब मांगती है और ओहरा बिनती सब करती है, जो भी हुआ वो सब के लिए वो क्षमा वगैरह सब मांगती है। नन्ना उल्ला कुजरी पड़हा गही देवन अरा बेल पद्दा अंड़सिया। उसके बाद पंच बैठाती है, पंच में ये सब बात करने के बाद वो दूसरे दिन पड़हा गही दीवान, जो पड़हा का मेन था, अध्यक्ष था, उसके गांव बेल पद्दा, यानी कि पड़हा का जो मेन था, उसके गांव पहुंचती है, उसके गांव जाती है। आद पक्का कोल्लम मंजा। देवानेस अरा पड़हा बेलस मुन्दभरे आद धूली नू ओटपोट मंजा। वो पड़हा का जो मेन था, जो पड़हा का शासन करने वाला था, वो उसके आगे वो भी वहाँ पर भी उसके पैर में गिर के वो धूल ओट पोट मंजा, आद चींखिया। उसके बाद वो वहाँ पर वो रोने लगती है और माफ़ी सब मांगने लगती है। ओहरा नंजा, ओहरा मंजा, इसन टूड़का रई, ओहरा नंजा। उसके बाद वो पड़हा बेल के बेलस बाने मतलब पड़हा राजा, पड़हा का जो मेन था, उसके घर जाती है, उसके आगे अपने गलती को स्वीकार करती है और वो बोलती है, "गुनाह हमी गछरा।" अपना जो गुनाह था वो लोगों का, वो सबको वो कबूल करती है। दय दोय धपे पछतार पछतार तंग आलस गे माफी नेचा। उसके बाद वो 10-12 बार वो अपने गलती को स्वीकारते हुए, अपने गलती में पछताते हुए वो माफ़ी मांगती है पड़हा का बेलस, पड़हा राजा से। तंग आलस गही ओज्जा ती पद्दा गे सजे चेरकी रहचा अदिन गुछबआ गे आद अरजू नंजा। उसके बाद वो अपने पति के चलते पूरा गांव को सजा मिला था, उससे छुटकारा पाने के लिए वो पड़हा राजा से वो अर्जी विनती करती है कि एक लोगों के चलते पूरे गांव को सजा मिला है, ये नहीं, ये सबको माफ़ कर दीजिए बोल के वो उसे रिक्वेस्ट करती है। देवानेस अरा बेलस अकय खुसमारर। उसके बाद वो उसकी कुजरी को वो सब देख के वो लोग फिर से वो लोग अपना गलती कबूल कर रही बोल के वो लोग खुश हो जाता है। और कुजरिन उर्मी सहारा चिआ गे कत्था गच्छरर। उसके बाद वो लोग जितना भी उसके घर में संकट आया था, वो सबको वो लोग सहायता देने के लिए, वो लोग अपना गलती स्वीकार करती है, तो वो उसको सहायता देने के लिए पड़हा के लोग तैयार हो जाते हैं। कुजरी थिर मंजा अरा एड़पा किर्रियर, एड़पा नू मुरुत लेखा टेरेस उक्कस रअदस। अक्कु फिर कुजरी वहाँ से वापस घर आती है, तो घर में देखती है कि टेर्रे मूर्ति जैसे वो बैठा हुआ था। आस गे अक्कुन पता मल लग्गिया का कुजरी एन्देर नलख नना लगी, लेकिन कुजरी कहाँ गई थी, क्या कर रही है, उसके बारे में उसको अभी कुछ पता नहीं है। चाड़ेम ख़ोख़ा नू पद्दा पंच उक्किया। उसके बाद फिर से वो गांव का पंच लोग बैठता है। दरा टेर्रे अरा कुजरिन मुन्दभरे एड्डा, मतलब उसके बाद गांव के लोग पंच से बैठता है, मीटिंग बैठता है, फिर दोनों जन को, कुजरी को और टेर्रे को, दोनों हस्बैंड वाइफ को बुलाता है पंच पड़हा में, जब मीटिंग बैठता है जहाँ पर हो। कुजरी टेर्रेसिन एड़पा नू बुझाबाचा का पंच मझी नू नीन तरकिम रअके, इसन बआ लगी का टेर्रे घरे में उसको सिखा के ले रही कि पंच में तुम चुपचाप रहोगे, कुछ नहीं बोलोगे, जैसे बोल के सिखा के ले रही है। एन एन्देर बओन अदिन मानी जिया ती हम्मी गच्छरके होले नम्है उबार मनो। होले उ टेर्रे को सिखा रही है कि तुम पड़हा पंच में कुछ मत बोलना, हम जो भी बोलेंगे उसको चुपचाप से सुनना, तभी हम लोगों का जो भी संकट घर में आया है वो सब दूर होगा। अक्कुन टेरेस गही मेद्द सुन्ना मंजा। उसके बाद टेर्रे क्या बोल रही नहीं, क्या हो रहा है, नहीं हो रहा है, उसके बारे में वो कुछ समझ में नहीं आ रहा था। टेरेस तंग आली मुन्ध भरे अन्नेम नन्ना गच्छरस। उस टेरेस, उसके बाद उसकी वाइफ जैसे बोलती है वैसे ही टेर्रे करता है। पंच मुन्ध भरे पद्दा पंच तले ख़ोख़ा नू पड़हा आरिन एड्डा। उसके बाद वो पंच में बैठता है। उसके बाद कुछ दिन के बाद पड़हा में उसका वो सब बात होता है। उसके बाद उसको पंच में होता है। उसके बाद उसको पड़हा में उन लोगों को निमंत्रण मिलता है कि पड़हा में उन लोगों को अपना गुनाह सब पेश करने के लिए उन लोगों को बुलाता है। ख़ने पड़हा पंच नू कुजरी टेरेस गही उर्मी गुना खतरी माफी गे ओहरा नंजा। एन्नेम टेरेस हूँ एड़ो अड्डा नू तंग्है गुना तिंगरस अरा माफी गे ओहरा नंजस। उसके बाद पड़हा में भी उन लोगों को बुलाया जाता है, तो पड़हा में भी उसकी वाइफ माफ़ी मांगती है और उसमें वो पड़हा में टेर्रे भी माफ़ी मांगता है और अपना गुनाह को कबूल करता है। पद्दा पंच मुन्ध माफी चिच्चा। उसके बाद जो पद्दा, गांव का जो पंच लोग था, पड़हा का जो पड़हा में जितने भी लोग थे, वो लोग सब उसको माफ़ कर देते हैं। पंच सहड़ा चिआ गे टेरेस गने पड़हा नू केरा। उसके बाद जो उसके घर में संकट आया था, उसका बैल बकरी को सब कुछ चुरा के ले गया था, उसको सहायता करने के लिए पड़हा के लोग जाते हैं। पड़हा ती माफी चिरो बेरी डमुवन आलर ठोकचर अरा पड़हा बैराखिन मुन्द खेवा सभा ओक्का अड्डा गही चौगुर्दी किंदराचर। उसके बाद ये सब होने के बाद लोग, पहले के लोग डम्बुआ बजाता था। डम्बुआ क्या होता है, कैसा होता था, तो हम भी नहीं जान रहे, लेकिन डम्बुआ एक सुनने में आया है। पहले कुछ भी होता था, डम्बुआ बजाता था। उसके बाद लोग उसी प्रकार वो लोग इतना सब होने के बाद वो लोग डम्बुआ बजाए और पड़हा बैराखिन, जो पड़हा झंडा था, बैराखी मतलब झंडा, बैराखी मतलब झंडा, पड़हा बैराखी मुन्द खेवा, मतलब तीन बार सभा उक्का, मतलब कि जितना सभा जहाँ पर बैठा था उसके ऊपर झंडा को, पड़हा झंडा को तीन बार चारों तरफ घुमाया। खंजपा दव मंजा। उसके बाद वो लोगों का जो भी फैसला था, जो भी हुआ, वो अच्छा हुआ। रोपनस टेरेस अरा बंगस ओन्टे एड़पा गही मया चोन्हा ती और ओंघोन हेरर। उसके बाद रोपना और टेर्रे दोनों भाई था और उसका पापा था, वो लोग जुदा हो गया था ना। फिर उसके बाद ये सब होने के बाद वो लोग फिर से पहले जैसे रहता था वैसे ही लोग रहने लगा। टेरेस गही एड़पा पद्दा गने पुना एड़पा ती जोड़रा। पुना एप ती जोड़रा, एड़पा मला एप ती जोड़रा। इसन बलर टेरेस गही एड़पा, पद्दा गने। टेरे का जो घर था, वो जुदा हो गया था ना, वो गाँव से निकल गया था। फिर से वो, ये सब होने के बाद वो फिर से अपने पहले जैसे गाँव में रहता था, सबके साथ पड़हा में मिलजुल के, उसी प्रकार फिर से वो उसी गाँव में रहने के लिए एक साथ बंध गया। पद्दा अरा पड़हा गही मझी नू एका ओन्टा इजकी रहचा। एका ओट्टा इजकी रहचा। पद्दा अरा पड़हा गही मझी नू एका ओट्टा इजकी रहचा। इसन बआ लगे पद्दा अरा पड़हा गही मझी नू एका ओट्टा इजकी रहचा। मतलब जो गाँव था, उन लोगों का और पड़हा, उन लोगों का गाँव पड़हा से अलग निकल गया था ना, गाँव हो गया था, तो पड़हा में नहीं था। तो पड़हा और गाँव के बीच में ओन्टे एका ओट्टा इजकी रहचा, क्या मुसीबत खड़ा हो गया था, खड़ा था। आद धसरा, जो मुसीबत खड़ा था, वो अब जो दीवार बन के खड़ा था, वो अब मिट गया। जिस कारण से आना जाना नहीं होता था, वो अब मिट गया। ई मझी नू पड़हा बेलस तरती टेरेस गही एड़पा नू खलबर कोरचका गही खबर थाना नू तइरा। इसके बाद पड़हा बेलस ती, जो पड़हा का राजा था, उसके तरफ से टेरे के घर में चोर घुसा था, उसके बारे में थाना में शिकायत दर्ज होता है। टूड़ी नू खड़ना गही पुलिस खबर अंड़सिया। उसके बाद टूड़ी में जो उसके गांव में चुरा था, उसको पुलिस को खबर मिल जाता है। चुराया था उसका बैल बकरी, उसको खबर मिल जाता है। ओन्टे पद्दन ता चौकीदारस खलबरिन धरचस। लेकिन एक गांव का अब उसको खबर मिल जाता है कि कौन चुराया है, पुलिस को पता चल जाता है, तो एक गांव का चौकीदार रहता है, वो चोर लोग को पकड़ता है। खलबर हेरर अड्डो टेरेस गे किरिया केरा। उसके बाद चोर लोग पकड़ा जाता है, उसका जो बैल बकरी था सब टेरे का वापस मिल जाता है। टेरेस खुसती तंग्है कब्जा नंजका खल्ल किर्ताचस अदी गही मइय्याँ आस बंगस गही नामे ती दोय गोटन आड़ी तंग ददस गे ची चिच्चस। उसके बाद इतना होने के बाद टेरे जितना बांटा मिला था, उससे भी वो कब्जा किया था अपना भाई लोगों को, वो सबको ये सब होने के बाद वो छोड़ देता है। उसके बाद जैसे हिस्सा बांटा हुआ था वैसे ही करने लगता है। ख़ोख़ा गे सरकार आ पद्दा हेद्देम ओन्टे पुलिस और ओन्टे पोस्ट कुलिया। उर्मी कत्थन मुन्द पड़हा नू जाँचअर की ख़ोख़ा थाना नू तइना गही नेग कमरा केरा। उसके बाद थोड़ा दिन के बाद में सरकार उसी गांव के पास एक पुलिस स्टेशन और एक पुलिस स्टेशन खोलता है। उर्मी कत्थन मुन्द पड़हा नू जाँचअर की, सभी बात को पड़हा में जांच करके फिर उसके बाद थाना में भेजने का विचार विमर्श होता है। अक्कु ई टीप इसन मुंजरी रोपना अरा टेरे। ई अक्कुन ई टीप मुंजरा केरा, ईद पार्ट पाँचवा वीडियो मंजा केरा ईद।